सभी श्रोताओं को मेरा राम राम सा, न्यून प्रणाम, जय माता जी री, जय श्री कृष्णा। हाँ। तो हरीश जी, आज श्रोता ने कहानी सुणावां। हमें राव जी। बहुत बढ़िया। हाँ। बेटी ने किया माँ का कत्ल। हाँ। तो हरीश जी, कांई यो है। हमें। एक किसान हो। हाँ। किसान रे के चार लड़का। हाँ सा। चार लड़का, आगो दियो पाछो पड़े, बेमाता कोदो दळे। हाँ। चांद सूरज रसोड़े तपे। तपता सा। एकू की घड़ी लाख लाख री काढे। काढे। किसान रे के कमी क्याणी कोनी। गायां है, भैंस्यां है। हाँ। दुआड़। हाँ। खेती रो काम करता। करता। हाँ। खेती रे अलावा कोई दूजो काम हो को नहीं। अबे हरीश जी, ये खेती रो काम करे। हाँ। चारूं लड़का धीरे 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 मोटा हुगा। हुगा। बड़ा हुया जणे पिताजी बाने चारां ने के परणाई दिया। चारां ने परणाई दिया ने चारों ही के भेळा रेवे। हाँ। बहुत बढ़िया सुख संपत्ति, हेज प्रेम रेवे। रेवे है सगळा। जण पाड़ला पड़ोसी विचार करे, देखो, ई किसान का लड़का है। हाँ। कितना बढ़िया है, आज तक परणीजिया ने काफी साल हुगा। हुगा। तो अजे न्यारा हिया को नी। अबे हरीश जी, यां करता करता भेळा रेवे, भेळा रेता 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 वो किसान हो जको खत्म हो गियो है। किसान खत्म हियो, कासी अवस्था में हा। हाँ। बाने बांरा फूल है, गंगा जी प्रवेश करिया, लारे गंगा प्रसादी करी। अब हरीश जी, यां कर 4-6 महीना के विने किसान ने खत्म हिया ने हो गिया है। खत्म हिया ने या चारों भाई सलाह करी। हाँ। सलाह करने कियो रे भाई, पिताजी हा, एन आपां भेळा रेवता। हाँ, रेता। अब एक माँ रिवी है। हाँ। तो माँ बैठी है जिते आपां चारों अलग अलग हो जावां। एन माँ आपरे हाथ में हिसाब कर दे। अब हरीश जी, ये चारों ही के माई बैठी, चारों ही किसान रा लड़का बैठा। हाँ। अब वे गायां रा है, आपरो जको भी बर्तन है, भांडा है, बांरो बंट कर दियो। अलग अलग खेती बोळाई दी। हाँ। खेती बोळाई दी, जणे छोटकियो हेंगूं लड़को हो। हाँ। वो बेटो बोलियो, रे भायां, न्यारा तो हेगा। हाँ। पण मारो जीव मारे माथे है। हाँ, है। मैं हूँ हेंगूं छोटो। हाँ। माँ ने मैं मारी भेळी राखां। मोटाड़ो भाई कियो, भाई कोई बात नहीं, एक रे भेळी रे, कठे नहीं रो। हाँ, कठे रो। दो रोटी रो मतलब है। हाँ। और माँ रे कीं दूजो चाहिए कोनी। और हरीश जी, यूं कर छोटकियो लड़को हो जको आपरी माँ ने भेळी राख लेवी है। अब माँ कांई हरीश जी, भगवान री भगत। हाँ। राम जी रो नाम लेवे, माळा मणियो फेरे। फेरे है। हाथूं जिनावरां ने चुगो देवे। हाँ। टेमो टेम आपरी माळा फेरे। माळा फेरे हरीश जी, और बहुत भक्ति रे मांयने रे। हाँ। कोई भी कथा है, भागवत है, आवे गांव में, बा सुणने जावे। हाँ, जावे बठे। यां कर हरीश जी, खासा दिन बदीतमान हिया। हुया है। जण के वो छोटकियो बेटो के आपरे गायां ही खासी। हाँ। जण के वो दिन में जावतो गायां चरावणे। हाँ। एन शाम रा पाछा आ जातो। अबे हरीश जी, ओ विचार करन कियो रे माँ है बूढ़ा। हाँ। एन कितो ये तो माँ री आगळ है। हाँ है। बारे में जावां तो ही कहां भाई माँ बैठी है। बैठी है। माँ रे आपां संदीणो बणाई दां। हाँ। गायां घणी दुवाड़े। हाँ। घी घणा। हाँ। अन मां जीम ले। खाणो खुराक करी जण मां री की उम्र बढ़ जाई। अब हरीश जी यां कर। हाँ। अन ओ आपरो बैठो बढ़िया आपरे बाजार हूँ संदीणा रो सामान बीजो ले आयो है। लाया। लान मां ने कियो, ए मां थारे संदीणो बणाऊं। हाँ। कि तू ही सारो दे, जो आपां दोनों बणा देवां। अबे हरीश जी बढ़िया संदीणो बणा, बढ़िया स्टील रो डब्बो। हाँ। बी डब्बा रे मांयने बे लाडू बणा रख दिया है। अब वे लाडू बणाया, बे पींपा रे में रखिया। हाँ। अन बिण किसान रे बेटा री बहू बड़ी मन में नाराज हुई। हुई है। कि ओ बूढ़ा माजी ने खाण की जगह। हाँ, ले जाओ। ले जाओ अन की जगह मेले बेच। बेच। बा मन में वे नाराज, पण बेटो तो लाडू बणा दिया। अबे माजी धीरे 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 बे एक को लाडू जीमे है। अब वा बेटा री बहू के हरीश जी रीसां बळे। हाँ, बा। रीसां बळे, विचार करे रे जी, आपां ने मोटियारां। हाँ। अन ओ ई हंदीणो आपां ने घाले तो की कार करे। करे। खेत में काम सोरो करां। हाँ। अन बूढ़ा माजी ने घालियोड़ो की कार करे को नहीं। आ एक दिन बैठी बैठी शाम री टेम में वो गायां चरान घरां आयो। आयो। आयो घरां, रोटी जीमे। हाँ। रोटी जीमे न कियो, देखो, थां थारी मां रे संदीणो सांदियो, ओ ई संदीणो म्हारे करणो। हाँ। मैं काम करूं, रात दिन दौड़ूं। दौड़ूं हूँ। मने खाड़ता तो और हूँ ज्यादा दौड़ती। दौड़ती। ओ कियो, म्हारी माँ है, अन बूढ़ा माइत कठे पड़िया। हाँ। माइतां री सेवा एळप जावे को नहीं। आ कियो सा, माइतां री सेवा जण इयां करो, म्हारी माँ बैठी, थारी ये सासू। हाँ भाई, हैगी है। तो म्हारी माँ ने ले आवो। हाँ। जो दोनों सगियां सगियां आपरी होरी बैठी रे। ओ कियो, थारी माँ ने? कियो भाई, म्हारी माँ ने, थारे गायां घणी दुवाड़े, थारे बे चार माँ बाप। हाँ। भाई थारी सासू है। है। तो म्हारी माँ ने हंदीणो जीमो। और विचार करियो रे जीवड़ा, लुगाई री जात है, जोग अठे, तिरिया अठे, बाळ अठे, हठ करिया पछे छोड़े को नहीं। और हरीश जी बढ़िया बैलगाड़ी जोत, अन आपरे सासरे जावे। सासरे गियो, आगे हाळा जी बैठा। हाँ। रामा सामा करिया। करिया है। बैलां ने एक पाड़े बांध दिया, गाड़ी ने छोड़ दीवी। और हाळो जी रामा सामा करन कियो, आओ बहनोई जी बैठो। हाँ। कियो बैठां काई, पाछो जाणो। थारे है मासा। हाँ। अन म्हारे है सासू। है। थारी बहन केवे के म्हारी माँ ने लाओ। लाओ। जण थारी माता जी है, अन म्हारा सासू जी। हाँ। अन केवो के म्हारे सागे बीर हो जाओ। अन मने घणी टेम को नहीं है। गायां है हूनी। हाँ। अबे हरीश जी बढ़िया नावो धोवो कर, अन वा सासू तो के भाई, आपरे जंवाई रे सागे रवाने हो गिवी है। बैठ गई गाडा माथे, बैल जोत दिया। हाँ। अड़गड़ा पड़गड़ा, अड़गड़ा पड़गड़ा गाडो चाले। चाले है। गांव नेड़ो ही हो। हाँ। अन आपरे गांव आ गया। गांव आयो, माँ बड़ी राजी हुई। बा ने आपरी माँ ही, बा ई ब्याण जी देख बा ई राजी हुई। हुई है। कियो ब्याण जी 5-10 दिन महीनो रेवो, 2 महीना रेवो तो म्हारो ही कटणी हो रही है। हाँ, बिलम में जाए। बिलम में जाए। हाँ। ओ तो काम बढ़िया करियो। करियो। अबे हरीश जी यां करता करता बा उणी किसान रे घर मूं ही जिकी तो धर्म करे। हाँ। हाथूं चुगो देवे, आया गया ने उत्तर हाथूं देवे। देवे। अब बा बैठी बैठी ब्याण बड़बड़ करे। करे। बा विचार करे, करे तो करो भाई, अपण तो हाथूं है जको कर। कर। 5-10 दिन आना विचार करियो रे, अपणे घराळो आपरी माँ रे लाडूड़ा बणाया, पीपा में घाल्योड़ा। हाँ। आपां आपणी माँ रे मोटोड़ा बिलोणा में बढ़िया इत्ता लाडू बणाय देवां। देखो, आपणी माँ ही बढ़िया होय जाई। लाडू खाई। हाँ। अरे जी विचार कर माँ ने के, माँ, गायां घणी दुआड़े, घी घणो ही है। हाँ। आपां आज थारे हंदीणो हांद देवां। आ कियो, बेटा, काई करी हंदीणो? के नहीं, नहीं, म्हारी सासू ही जीमे। हाँ। थूं कोई मान लो, थूं ही म्हारे माँ है। हाँ। एन मैं तने संदीणो जीमा। जीमा। बारी जी पूगी जको बढ़िया आपरे सामान सट्टो ला एर बिलोवणा में मावे जिता लड्डू बणा दिया है। अबे पीपा में तो मावे हिसाब रा। हाँ, कम। अबे बिने बिलोवणा में हरीश जी, बिलोवणा पहले वाली टेम में मोटा है होता। हाँ। गायां दुआड़ती जणा दूध है तो घणो। हाँ। बिसी वरता रा समय है। हाँ है। पहली लोग सब गायां ज राखता। राखता। भैंसियां राखता कम। कम ही। अबे हरीश जी यां कर घणा हारा के लाडू बिलोवणा में घाल दिया है। अबे इरी माँ ही आपरे धीरे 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 रोजाना सुबह शाम एक को लाडू जीमे है। जीमे। जीमता जीमता हरीश जी यां करे, आरे सालो साल के हंदीणो हंद। हाँ, दोनों के। अबे बीरी सासू ही जकी तो लाल चुट। हाँ। एन उन्हें खुद री माँ ही जकी थाकी थाकी जावे। जावे। आ विचार करियो रे जीवड़ा, अपणी माँ तो दुबली पतली, कितो ही लाडू खाड़ां तो या तो थाकी थाकी जा। जावे। एन आ अपणे सासू जी है जको तो सांटी है। हाँ, बैठी। लाल चुट है। हाँ। खावे जी वहां तो बधे। बधे। एन आपणी माँ तो बधे को नहीं। अबे हरीश जी बा रीसां बळे। बळी है मन। रीसां बळता बळता हरीश जी वो काम चाले। हाँ। जण के खासा वर्ष बठे बे रिया। रिया है। अब वा रीस करे, आपरी सासू माथे बळे न बूझे। हाँ। एन किड़किड़ियां बांटे। हाँ। सासू मरे तो कद पापो कटे। सासू मर जा तो हुक है। है जब। अब खावता पीवता सासू जी क्यों मरे? हाँ, क्यों मरे? अबे हरीश जी यां कर धीरे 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 खासा दिन या एन आ एक दिन प्लान बणायो। हाँ। प्लान बणान कियो रे नी हेवे तो एक दिन आपणी सासू ने आपां खत्म कर देवां। सासू ने खत्म करां, जण सासू रो पापो कट जाए। जको कीं न कीं आपां प्लान बणा। हाँ। हरीश जी रात रा सूती सूती आपरो प्लान बणायो। बणायो है। कियो काले आपणा सासू जी ने तलवार है अपणे। हाँ। सुसरा री। हाँ। तलवार मेल लेवां खन्ने। हाँ। एन रात री टेम रे मायने अंधारो पड़ी जण सासू री घांटी काट देवां। आ यूं करन के भाई आपरे झूंपड़ा में बड़बड़ा। हाँ। झूंपड़ा में बड़बड़ावे हरीश जी, न वो बीरो घरो धणी वो झूंपड़ा में बैठो बैठो सुणे। हाँ, अगली बात। ओ कियो रे, एक दिन अपणी माँ ने मार। हाँ, खत्म कर दी। एन मारी है मौत। हाँ। एन आपां ने ठा तो पड़गी। हाँ। पण आपां कीं न कीं उपाय करां। करां। ओ यूं कर हरीश जी विचार कर, सुबह दिन उगो। दिन उगो न विचार कर शाम ढळी। हाँ। शाम ढळी न माँ ने हेलो करियो। हाँ। दुआरी वारी कर, एन कियो माजी अठी आओ। हाँ। कियो बोल बेटा। बोलो कांई, म्हारे घरआळी है। हाँ। जकी थाने मारणो प्रोग्राम बणायो है। दोनां रे थारा सगियां सगियां रा माचा एक ही जगह ढळियोड़ा रे। हाँ। थने यूं करणो है, सगी आळा माचा माथे थने सोणो। सुजाणो। एन थाळा माचा माथे सगी ने सुवाण देणी। हाँ। आ सगी जावेला बारे पेशाब करने, जणे तू माय करजे, जको सगी उठते ही बारे माचा माथे सू जाजे। जणे सगी टंटोळा मारी, जणे थू कहजे कि अरना ओरा, ओ थारो माचो है। जणे बा थाराळा माचा माथे सोई, जणे म्हाराळी घराळी विचार करी के भाई म्हारा सासू सूता, जको खत्म कर देवां। जण मां तू तो खत्म है कोनी। हाँ, कोनी। इणी खुद री मां खत्म हो जाई। खोदी जको मां पड़ी। हाँ। जको मां थने ओ काम करणो है। करणो। अबे यां कर हरीश जी, एन आपरी के शाम री टेम में तलवार ने आपरे आछी तरह मेल दी है। हाँ सा। अबे आंरा सगियां सगियां रा माचा रोटी वोटी जीम खन्ने खन्ने ढाळे। आंणा बिस्तर अलग अलग। अलग अलग। रोटी जीमड़ा सूता। तो पहली कोई लाइटां ही कोनी। कोनी। चिमनी रा चानणा। भाई हाँ। चिमनी रो चानणो टबूकड़ो झुपे। हाँ। वो हरीश जी यां कर थोड़ो बायरो बाजियो, जको वो चिमनी बुझ गी। अब वे सगी ही जकी बाणा, सगी ही जकी पेशाब करने गी। गी है। पेशाब करने जावे, आ विचार करियो रे बेटो कियो जो आपां कर लेवां। सगी रे माचा माथे बे बा किसान रे घराळी बठे सो गी। बा पेशाब करन आई, एन टंटोळा मारी, अंधारो होगो। हाँ। कियो ब्याण जी अड़ने आओ, थारो माचो अड़ने रियो। अड़ने है। एन हरीश जी आपरा माचा माथे सुवाण दिया। हरीश जी आई मां विचार करियो रे अब सूता है। एन अब आपां तलवार बावां। बावां। आ चिमनी जोई, चिमनी रो चानणो कम हो धीमो धीमो। धीमो हो। बा माचो ओळखती। हाँ। बांरे दोनां रे माथे ओढ़ियोड़ो। हो। एन उतावळी पड़ती। पड़ती। उतावळी पड़ती हरीश जी यां कर। एन आपरी सासू वाळो तो वो माचो हो जो दूजा का हो। एन आपाळी मां रे उठे गी, जको मां री घांटी काट दीवी है। मां री घांटी काट धड़ूं अलग हुई ने विचार करियो। हाँ। कियो नी हवे तो लिजान कठी पापो काट देवां। एन सासू तो मरगा। हाँ, ये तो गया। अबे आपाळी मां ने बोरी में घाल, हरीश जी मुंडो बांध, ए लिजान एक बेरा रे मांयने धरका दिया। बेरा में धरकाया, अब वो बीरो घराळो उठ्यो बेगो बेगो। हाँ, बहुत जागियो। बिने जको ठा ही। हाँ। के आपणी मां तो मरी को नी। मां मरी है इनी। इनी जी। अब आ हरीश जी कोडे कोडे बिलावणा करे। करे है। अब वा जड़मड़ जड़मड़ बिलोवणा करे अन बड़ी राजी हुई। अन ए गायां लेन रवाने हिया। हाँ। गायां लेन रवाने हिया ना, कियो आज बेगा, कियो बेगा कांई जावां, थोड़ो आज बेगो जाणो। हाँ। चाय पाणी? के चाय पाणी री आज जरूरत को नहीं है। ओ तो बेगो बेगो निसर गया। अरे जी, अबे वठे बिलोवणा रा धमका बजा। हाँ। एन गीत गावे। गावे। ए आज सासू रो पापो कट गियो। अरे जी, आपरी मां री बाट जोवे, अबे मां उठे, अबे मां उठे। हाँ, नींद में जागे। आ विचार करियो रे, मां उठी कोनी। हाँ। हालो मां ने उठाणा। हाँ। अबे हरीश जी यां कर बा मां ने उठाण ने आवे। आवे है। अब उठाणे कांई हरीश जी, मां ने तो मार बेरा में राळ दीवी। आगे देखे तो सासू जीवता। हाँ, बे हूता। अबे हरीश जी वा बोबाड़ो मेलियो, अबे रोवणी सारू हुई है। यो मारो घरोधणी मारी मां ने मार दीवी। अबे आड़ोसी पाड़ोसी हरीश जी सगळा ही भेळा हो गया है बठे। भेळा हिया न बिना सासरिया ही आया। आया। सुणिया जण। हाँ। अब वे सासरिया, काकी, सुसरा, साळा, सुसरा, अब बे किड़किड़ियां बांटे। बांटे हगळा। के मैं इण पावणा ने मार। मार। बुलान लाओ। हाँ। अबे हरीश जी एक जणो गियो जको वा खेत नेड़ो ही पड़तो। हाँ सा। कियो चालो घरे बुलावे आप। जो काम बिने जो ठा ही काम री। हाँ, काम पतो। के आपणे घरआळी काम कर दिया पक्का। पक्को। एन चालणो तो पड़ी। कियो आप आपरी सासू ने मार न बेरा में राळ दी। फेंक दियो। चालो बठे। हाँ। मिनख गियोड़ा गांव रा भेळा। भेळा हगळा। और जी यां कर घरां आयो। हाँ। घरां आयो ने बे किड़किड़ियां बांटे ने मां पड़े ने गांव रा कियो रे भाई मां पड़ो मती। बात हाची है के झूठी है? हाँ, हाँ, पतो करो। इने पूछ्यो रे बोल भाई, कियो अब आप घणा केवो जण तो मैं ईज मारी। हाँ। एन म्हारी सुणता वो तो मैं सगळी स्टोरी बता देवां। के रे भाई तने 100 ही गुना माफ है, है जकी स्टोरी बता दे। कियो है जकी कांई, म्हारी माँ म्हारे भेळी रेवे। हाँ। जणे मैं म्हारी माँ रे संदेणो बणायो। बणायो। जणे इने ईको आय गियो। जणा विचार करियो रे, आपणी माँ बठे बैठी कोरा टुकड़ा खाए। हाँ, बठे बैठी। जणा आपणी माँ ने अठे बुलाय लेवां। जणा ए आ कियो थारा सासू ने अठे लेन आओ। आओ। जणा मैं म्हारी सासू ने लेन आ गियो। आपरी माँ रे बिलोवणो भर लाडूड़ा बणाया। बणाया। एन अबे जान देखो तो लाडू पड़िया है बिलोवणा। हाँ। एन म्हारी माँ रे तो एक पींपा रे मांयने लाडू है। है। एन आ यां कर अब म्हारी माँ रे माथे आ बळे रीसां। बळे। के इणी माँ तो थाके ही कोनी। हाँ। एन अबे म्हारी माँ रे के थाकी थाकी जा। जावे। अबे हरीश जी, वो गांव ने बातां केवे है। बातां केवे। एन गांव रे कियो आगे, कियो आगे कांई, आ एक दिन झोंपड़ा में सूती सूती बड़बड़ावती। बड़बड़ाई। कियो नी हेवे तो आपणी सासू ने मार देवां। जो सासू रो पापो काट देवां। जण आपणो राज जम जाई। पछे आपणे कोई केवणियो कोनी है। जणे आ देखो गांव रा, म्हारे पिताजी री तलवार। हाँ ही। आ तलवार लेन सीणा ते सोय गिवी। जण मैं बातां सुणतो, जण मैं म्हारी माँ ने कह्यो। कियो। के माँ, आज थारी रात ने मौत है। हाँ, आई है मौत। जको तू रात रे मांयने म्हारी सासू बारे जावे पेशाब करने, जण तू माचो पलट देजे। जो बी माचा माथे तू सू जाजे, एन बा सू जाई थारा माचा माथे। थारे माचे। एन थारी मौत टळ जाही। जण म्हारी माँ तो म्हारी सासू रे माचा माथे सोय गिवी। आ जाणियो के भाई म्हारी सासू जे जकी बिने बदला में आपरी माँ ने मार दीवी। मार, एन आपरी या तो कुआ में जान राळ दीवी। गांव रा कियो रे ठाली बुली रो मुंडो ही कुण देखे। हाँ, एड़ी। एन एड़ी लुगाई तो कीं कार री को नी है घर में। अबे पीरिया बे केवे भाई एड़ी बेटी तो आपणी काम री को नी है। एन इणा काळा मुंडा लीला पत्थर। हाँ। एन अब हरीश जी बीरी पोल खुल गिवी है लुगाई की। पोल खुली, एन बिने कियो रे वाह रे वाह, खोदे जको पड़े। हाँ। एन तू थारी माँ ने बचाई लेवी। ओ कियो नी बचाऊं जणे करूं कांई। हाँ सा। अबे हरीश जी, बे पीरिया जको आपरा, बिनी आपरी माँ ने ले, एन आपरे घरे आय गिया। घरे आया, दाह संस्कार करियो। करियो। और हरीश जी, हरिद्वार गंगा जी फूल प्रवेश करिया। हाँ, पूगता करिया। एन गंगा प्रसादी लारे कर दीवी। अब बे पीरिया बिनी आपरी बाई बहन ने लावे को नहीं। कियो एड़ी बाई रो मुंडो देखियोड़ो ही खोटो है। खोटो है। अबे हरीश जी यां कर करे जको पड़े। हाँ। खोदी जको पड़ी। पड़ी। तो हरीश जी आ आपरी माँ रो कत्ल कर दियो। हाँ। एन हरीश जी जिंदगी तक बोले जेड़ी री भी को नहीं। तो हरीश जी आ बात अठे ही पूरी हुई। हुई है सा। धन्यवाद कैलाश जी। तो आप लोगों ने आ बात केड़ी लागी? आप लोग इन बात ने लाइक करो, कमेंट करो और इन वीडियो ने ज्यादा हूँ ज्यादा शेयर करो।